के फेंक देगी ना छोड़बो ना चल घर यार घरे बैठेला त जात बाटे तोरा ना बुझाता रे फुहरी जात बाटे तोरा ना बुझाता रे फुहरी अरे फुहरी नचनिया ऐसन कमर हिलावो जो कर लाज लागे लगे गिरना ही हो अरे फुहरी जात बटे जाता तोरा बुझात नइखे काहे से कि तोरा इतना सुरंग हो गइल बा हां लमड़ी गइल बा इतना फैल हो गइल बा हां जे केहू ढुक के निकल आवता तोरा बुझाते नइखे माता सबहरी चपाता पयलू तहिए से दिन ही गिनाता तहिए से बाबा हाँ हम ध्यान के नहीं आते ध्यान हरे संत बाबा आजकल कारण के हौसला बढ़ावे में और अहम भूमिका बा ऐसे हमारे मुन्नो बाबा सरपंच रहले तो सही लुटावत रहे आज नहीं खन तबो समाज में सहभागिता बा ये हमारे मुन्ना रहे तो मुन्ना जी भगवान हमें रहे तो बन रहे तो मुखिया जी संत बाबा के 500वां पुरस्कार आई आज हमारे मुन्ना ओझा जी पूर्व सरपंच बानी आज सहयोग देव तब 500 के बराबरी हुई खाता तहार खुल गई विधाता के द्वारा पो खाता खुलल बा विधाता के द्वारा पो पहिए सती नहीं चुराता रे फुहरी अरे फुहरी अरे फुहरी बड़ा खुशी होला रुपया पाइले ये हमारा भट्ट परिवार से ये हमारा तिवारी परिवार से हमारा तरफ से हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बा अच्छा अमरेंद्र भाई अमरेंद्र जी बड़ी अहम भूमिका तहर भैया क्या है जी उनका के गोड़ लगत नहीं जहाँ भी रही हम बोले ना ये घड़ी बातचीत बंद बा ढेर दिन हो गए कुछ कारण से वो कारण हम ही जानते नहीं जा बताई बाकी तोहरा का आशीर्वाद देता नहीं कि अपन भैया के लाज अबरू रखी है
रह जा दले बड़े कहले बड़े श्री हमारा अंजनी बाबू अंजय मिश्रा जी पुरस्कार देने हमारा चक्की के भाई को ले आइल वालो हम वो परिवार से बानी बिलोंग करत जेकर मंडली कमलवास कौर के अध्यक्षता अर्जुन यादव करता है स्वर्गीय हो गए लेकिन उनका परिवार के सब लड़का जाइल बड़ा हाँ ये हमार ब्याह आइल बड़ा बताई अतना दुलार बात ना प्यार बात हमरे बाद अभी जे के बनी के ना बनी हम नहीं जान बाकी जले हम बानी हाँ तले हमार जवान हमार के एक किस्म के पूजा करता उम्र हमारा नहीं खे बाकी आवाज से बूढ़ा कहता रहो एकर जवाब दिया अरे पागल आगे चलो अरे बुढ़ापा क्या देखता है पगले विष्णु बाबा अरे बुढ़ापा क्या देखता है रे पगले यही तो भोजपुरियों की धारा है 80 साल की उम्र में बाबू कुंवर ने अंग्रेजों को ललकारा यही हमारी इतिहास है दतवा कोठ हो जाए दतवा कोठ इनकर थोड़े हो जाए इनकर दतवा कबर के नीचे चले छाता का छाता जिन्हें भी छनाता खूबे लवन लाता आज छाता का छाता जिलेबी खाता रू लवन लाता भेटाता बाबूजी के हाथा में तू ढेर दिन तो का खेल लिहलू अच्छा ये हमारा डुमरी के अरविंद किंग हैं बहुत बहुत रुपया पुरस्कार देने बाबू हार्दिक अभिनंदन शुभकामना बाबूजी तू ढेर दिन खेललू ससुरा के साज अब सजाता रे फुहरी अरे पुहारी मनु बाबा दीपक बाबा अरे फुहरी वर्तमान सरपंच